न्यंमि पासापिं, थौं एलिजाबेथ बावनया बाखं ब्वनेत्यना। थ्व बाखंया नां डेमन लभर खः। थ्वयात अनुवाद यानाः दानव प्रेमी नां छुनातःगु दु। थ्व बाखनय् सन् 1916य् जर्मनं बेलायतया लन्डनय् भीषण आक्रमण यानाच्वंगु इलय् खँतु थ्यंकाः च्वयातःगु बाखं खः। थ्व बाखनय् उगु लडाइँय् वनेत्यंम्ह सिपाइँया छम्ह मिसा नाप यःत्यः जुइ। इमिसं थःपिं गुबलें नं बाये मखु धकाः पाः फय्की। मिजं लडाइँय् वनाः उजुं सुं लिहां मवःगुलिं व मिजं लडाइँय् सित धइगु खँ जूगुलिं मिसाया वइ मांपिन्सं मेम्ह मिजं नाप ब्याहा यायेत सल्लाह बी। मिसां मेम्ह मिजं नाप ब्याहा यायेत करं क्यनी। तसकं लडाइँ जूगुलिं गामय् च्वंपिं सकलें सुरक्षित थासय् वनी। मिसा नं थःगु छेँ त्वःताः शहरय् च्वनी। छन्हु व मिसा थःगु गामय् च्वंगु छेँय् लिहां वःबलय् वइगु छेँय् न्हापा वइ यःम्ह मिजं च्वयातःगु पौ छपु खनी। 20 न्यादँ लिपा वयाः वइ यःम्ह मिजं अन पौ त्वःता थकूगु रहस्य ल्यं दनिगु बाखनय् न्यनादिसँ। बाखं च्वमि सन् 1879 सालय् डब्लिन आयरल्यान्डय् बूम्ह खः। 73 दँ दय्काः सित। तःगु मछि सफू च्वयाः नां कमय् यानावंम्ह व सन् 1973 सालय् लन्डनय् मन्त। आः न्यनादिसँ व हे एलिजाबेथ बावनया दानव प्रेमी नांगु बाखं। बाखं थुकथं सुरु यानातःगु दु। थुरथुर खाःगु चिकुलाया ई जुइमा वा बर्खाया झ्वार्र वा वइगु ई जुइमा, निगुलिं सह याये उलि अःपु मजू हं। तःजाःगु पर्वतया दथुइ माथं वंगु ख्यलय् ग्वला बारुद मुयाच्वनी। पुलांगु चिचिखागु छेँ व बल्चाया ला छु खँ, ततःखागु छेँ नं भू बायाः व दुना वयाच्वन। अन उबलय् न्ह्याइपुसे च्वंगु इलय् व थाय् मनूतय् तसकं यःगु थाय् खः। गुबलय्निसें अन लडाइँ जुयाः गोली व बारुदं कय्काः हइगु जुल, उबलय्निसें मनूत ग्यानाः अन तापाक लन्डनय् बाय् मेथाय् गनं सुरक्षित शहरय् च्वं वन। अथे मेथाय् च्वंवंपिं थःपिनि छेँय् जःखः च्वनीपिं मनूत सीपिं हे छाय् मजुइमा, इपिं अन वयाः भावना व स्नेह नाप निपति ख्वबि हाय्कः वःपिं दु। उबलय् लडाइँ जूबलय् त्वःता वंगु अज्याःगु छेँया पाखा व पाखा क्वय् बुया वयाच्वंगु घाँय् आः ला झाल हे जुइधुंकल। छेँयागु थां अले लडाइँ जुइबलय् नइगु छगू कथंया घाँय् व पंबलाः थ्वाथः जुइधुंकल। गोलिं प्वाः गनाच्वंगु अंगःयागु ला छु खँ ल्हाये, दक्व माकःचिया जाः थें प्वाः प्वाः गने धुंकल। अगस्त महिनाय् भचा सिचु सिचु धयाः चिकुसे च्वनाः वा वइ ला धइथें च्वंगु न्हि। अज्याःगु इलय् उकिं हे जुइ ब्याहा जुइ न्ह्यः क्याथलिन धाःम्ह मिसा लडाइँया कारणं यानाः हाःनाः मदयाः व लन्डनय् च्वंगु थःगु पुलांगु छेँय् वन। दनंदँ तक वइत पियाच्वंम्ह थः मतिनामि लडाइँम्ह लिहां मवःगुलिं क्याथलिन छेँय् च्वंपिनिगु सहलहकथं डोभर भाजु नाप ब्याहा यात। डोभर परिवार नाप ब्याहा याःगुलिं उबलय्निसें क्याथलिनयात श्रीमती डोभर धकाः सकसिनं म्हसिल। डोभर परिवार उबलय् गामय् याउँक शान्तपूर्वक न्हिछिनाच्वंपिं खः। शहरय् च्वंगु उगु छेँ लडाइँ जुइ धुंकाः त्वःता वन। लडाइँ जुयाः त्वःता वंगु यक्व छेँ मध्ये व छेँ नं न्हियान्हिथं स्वये मज्याः भुइँबाँय् दनावंगु खः। छेँ चाःहुइक दनातःगु पःखाःत भांगार भुंगुरुं दुना वये धुंकल। चेवय् छम्ह निम्ह जक स्वांम्ह दनि। श्रीमती डोभरं तिजक व छेँय् मुलखा चाय्कल। थुबलय् वं बिचाःसुचाः मदयाः हाःनाः मदयाच्वंगु छेँ खन। छेँय् पानातःगु रंग थ्वया वने धुंकल। झ्याःत चिलं नयाः भ्वाभ्वः जुइ धुंकल। दक्व अंगः तज्यानाच्वने धुंकल। अपाय्कूगु कम्पन दथुइ च्वंगु व छेँय् लकस छ्यले हे मरु थें झिजांमिजां दं, झिजांमिजां दनाः सुसां दं, अले अलग लाःगु छेँ थें च्वं। ब्याहा यानाः तःदँ तक च्वने धुंकूगु व छेँ श्रीमती डोभरयात तसकं झिजांमिजां दं थें म्हाइपुसे च्वन। अझ उबलय् लडाइँ जूबलय्यागु खँ लुमंलिमलय् झन मनय् तिक्क मी। उखेपाखे मेपिन्सं त्वःता वंगु छेँ दुगुलिं जुइ, अन छगू कथंयागु बांमलाःगु नफसं पुइका हयाच्वन। वं स्वानय् थाहां वंनिसें झ्याःखापात चाय्कु चाय्कं वन। दक्व झ्याः खने धुंकाः निभाः जलं क्वथाय् तुइसे ला मच्वं, दुने खन धाःसा दु। थुबलय् श्रीमती डोभर छकू मू क्वथां पिहां वनाः बारलय् पिहां वन। अनं पिनेगु लू छचाःकलं स्वत। तिंन्हिनय्‌सिया ई सूर्य झाःझाः हाकुसे च्वंगु सुपाँय् दथुं प्वालाक्क खने दइ। झाःझाः सुपाँचय् दुहां वनी, हाकुगु सुपाँचं सूर्य टुपुलुक्क खने दइ। फ्वामुं काक्रक्क च्वनाच्वंगु सिमात बांलाक खने दया वइ। उखे सुपाँय् थें च्वंगु हाकुसे च्वंगु कुँ पिहां वइगु अंगः व स्यनाच्वंगु सडकया फः बुलुं बुलुं खने दया वल। मेगु छगू असाधारण लू, हाकुम्ह भौचुम्ह न्याउ न्याउ हाहां थःगु न्हिपं संकु संकु पिने रेलिङं जुयाच्वन। ओहो, गपाय्सकं स्वये म्हाइपुसे च्वंगु लू। थथे भुनाभुना हाहां श्रीमती डोभर हानं क्वथाय् वः, अन च्वंगु मालसामान स्वयेत क्वथाय् वन। व पियानो दुगु क्वथाय् वन। क्वथा खिउँसे च्वंगुलिं झ्याः चाय्कल। झ्याः चाय्के खतं वं पियानो खन। उखेपाखे वनेत्यंबलय् बँय् बहबह धू मुनाच्वंगु खन। ओहो, गुलि धू! थ्व च्यः नं छेँय् बम बू कि छु? थथे धनाः व भचा क्वछुनाः स्वःबलय् वं अन धुलय् सुं मनूयागु पलाः ख्वाँय् बांलाक खन। क्वथीक स्वःबलय् व पलाः ख्वाँय् हे खः धयागु सीदत। उकिं काचाकाचां पियानोया स्वत। पियानो नं नकतिनि थानातःगु थें च्वं। सुं च्वं मदुगु छेँय् तिनातःगु क्वथाय् सु वःगु जुइ? सु न्यासि जूगु थन? अले सुनां पियानो थाना वन? श्रीमती डोभर याकःचा पुतपुत हाल। अले याकःचा पुतपुत हाःगु जक मखु, वइ च्यः तयातःम्ह च्यः खनाः नं तं पिहां वल। अले वइ मनय् अनयागु लकस खँ खँ ग्यासे वल। दक्व क्वथाय् छुं न छुं शंकाया चिं खन, अले ग्याइगु नं स्वाभाविक हे खः। उकिसनं व गन गन क्वथाय् वन, अन अन वं झिझाय्‌धंगु लडाइँया चिंत खन। दक्व मदयावनीगु किचः थें वयात मच्वन। व छेँय् स्वयेत तयातःम्ह च्यः उबलय् बिदा कयाच्वंगु खः। अथे ला श्रीमती डोबरं वयात बांलाक खंगु नं मखुनि, हानं वयात पत्याः नं मयाः। पलख जाय्‌काः श्रीमती डोबरं बैठक क्वथाया झ्याः चाय्‌कल। जः दुहां वये कथं क्वथा यचुक खनेदत। तर क्वथाय् उखुन्हु तिनि मिलय् यानातःगु सफूत, पुलांगु सामान, वसः उखें थुखें छ्यालब्याल यानातल। दक्व छ्यालब्याल यानातःगु भ्वं, उखें थुखें सामानत, आखिर थ्व गथे जू? जिं ला छुं हे धाये मफु। सुनां याःगु थ्व दक्व? क्वथा व हे खः, तर वयात उखुन्हु गजब जुल। छुं स्यंगु थें, छुं वानाच्वंगु थें, छुं दुना वःगु थें, छुं भचा ग्याः थें। श्रीमती डोबर पत्याः मजू, मिखा गिलगिल यानाः स्वत। धात्थें वइगु सफूत वातय् फतय् यानातल, पुलांगु वसः न्ह्यःने लाथि वांछ्वयातल, यःयःथें खायातल। ग्यानाः खः ला मस्यू, वं दक्व सामानत, कुर्सी, टेबल, खाता दक्व दक्व हे सनाच्वंगु थें, अले चाःहिलाच्वंगु थें च्वन। वं हथासं मिखा बुबु स्यानाः स्वत, अय्‌सां अथे हे खन। अवस्था असाधारण। वयात धात्थें ग्यानाः वल। वं अंगः चिल्लाय् दनाः ख्वयाहःगु थें सः ताल। अथे जूसां व हथाय् चायाः ग्याग्यां ख्वं ख्वं थःत माःगु छुं सामान मालाच्वन। मालाच्वंगु सामान टेबलय् खन। ओहो, थ्व ला थन खनी, जि ला बँय् मालाच्वना। थुलि धयाः सामान काचाक्क कायेत्यन। उकी च्वंगु छगू पौ म्हिचाय् च्वंगु पौ छपु कुतुं वल। जिगु नांयागु पौ, गथे थन वःगु? व पौ वइगु नामय् वःगु खः, तर उकी हुलाक अफिसयागु छुं छाप मदुसां पौ म्हिचाय् च्वंगु पौ उखुन्हु हे तिनि च्वयातःगु धइगु सी दु। थौं हे च्वयातःगु पौ। जिं थ्व छु खंगु? सुनां हःगु थ्व पौ थन? मुलखा चिनातःगु हे खः। छेँय् नं खापा मचाः, अले क्वथा नं। अले सुनां हल थ्व पौ थन? श्रीमती डोबरं पौ व हे टेबलय् वांछ्वल। वइगु ल्हाः खाना वल, मनू हथाय् चाल। मतिइ हे मलू, अले जुइ हे फइ मखुगु खँ जुल अन। श्रीमती डोबरं बँय् कुतुं वंगु पौ हानं कयाः स्वयेगु ह्याउ मन्त, बरु पौ कयाः क्वथाय् यचुसे च्वंगु झ्यालय् वन। अले पौ प्वलाः हानं ब्वनेत्यन, पतिइ छताःचा थथे च्वयातःगु दु। जि यःम्ह क्याथलिन, छं ल्वःममंनि जुइ, थौं दिनय् 25 दँ न्हापा झीसं नापं ह्वनीगु, नापं च्वनीगु, नापं सीगु धकाः पाः फय्‌कागु। न्हि वनाच्वन, छुं खँ पाःगु मदु, तर छं लन्डन त्वःता वःगुलिं जितः साप दुःख ताल। न्ह्याथे जुयाः न्हि वनाच्वंसां दनंदँ पियाच्वनीगु धकाः झीसं पाः फय्‌कागु लुमंकाः जि वयागु खः। जि लडाइँमाय् वनेत्यनाबलय् धयागु खः नि, पियाच्वने ल्वःमंके मते धकाः। खः, थौं जि व हे पाः फय्‌कागु पूवंकेत वयागु खः। सायद छुं घौ लिपा छन्त नापलाइ जुइ। व हे के। सु व? यदि व हे सैनिक खःसा व ला यक्व दँ न्ह्यः हे लडाइँमाय् सी धुंकल, अले पाः फय्‌कागु। वं लुमंकल, खः, वं लडाइँमाय् वनेत्यंबलय् थ्यंमथ्यं 25 दँ न्ह्यः क्याथलिनयात व दनंदँ पियाच्वँ धकाः धाःगु खः। तर दनंदँ दये धुंकाः नं व लिहां मवःगुलिं वं मेम्ह नाप ब्याहा याःगु खः। वइगु म्हुतु सारा सारा गन, वयात छेँ व बँ हे फन फन चाःहिउ थें जुल। अथे जूसां व जुरुक्क दन कथं न्हाय्‌कं न्ह्यःने दं वन। डोबर भाजुं ब्याहाबलय् वयात क्वखाय्‌कूगु मुतिमाः ल्हातय् काल, वइगु मिखां ख्वबिया छफुति तिकि नन। थुबलय् व पीदति दुम्ह स्वम्ह मस्तय् मां जुइ धुंकल। उकिं वइगु ख्वालय् छुं कथंया झकाः मदु, ख्वालय् चःति भुसभुस वय्‌काः व हानं व हे सामान व झोलामिचा दुगु क्वथाय् वन। हानं पौ प्वलाः स्वत, अले घडी स्वत, सन्ध्याकाःया 6 इजि जुल। गुगु जमानाया खँ थौं वया, जि गथे आः 25 दँ लिपा हानं थ्व जुइ फइ मखु, थ्व जुइ फइ मखु। ख्वलु पिचाय्‌काः झ्यालं पिने स्वत, वयात ग्यासे वल, व सिमा व वइगु सिच्छि च्वंगु किचः खनाः, अले व हाकुम्ह भौचा खनाः। न्व न्याःबलय् व झन तसकं ग्यात। मौसमय् ह्यूपाः वल, तसकं वाफय् वइ थें च्वन। अझ धाये धाःसा श्रीमती डोबरयात मौसम नं काल थें च्वनाः तसकं ग्यानापुसे च्वनावल। बांमलाःगु मौसमया तःफय् वा मेगु हे छुं घटना जुइत्यं थें दनंदँ पुलांगु मतिनाया खँ ख्यात श्रीमती डोबरयात। वं उबलय् खँ लुमंकेगु कुतः यात। यक्व न्ह्यः खिउँसे च्वंगु किबय् वं ल्हाः संकाः गुड बाइ धाःगु ई व थ्व बाहेक मेबलय् वं वइगु ल्हाः थःगु नुगःपाय् तयाः पाः फय्‌कूबलय् वइगु लँच्वय् तांखेगु दागं वयात झसंग वंकल। थ्व अगस्त 1916 यागु ई खः। थुबलय् वइ ब्याहा मजूनि। वं व मिजंयात जीवनया पासा नालेगु धकाः पाः फय्‌कूगु खः। थ्व इलय् वं थः लडाइँमाय् वनेत्यनागु खँ न्यंकल। थ्व न्यनाः व भावविह्वल जुयाः क्याथलिन कुने ख्यलय् च्वनाः मां व केहेँया न्ह्यःने वइगु लप्पा ज्वनाः ख्वबिलु सलं धाल, मां, स्वयादिसँ ले, व लडाइँमाय् वनेत्यना वं। यदि व लडाइँमाय् वन धाःसा जिं छु याये? अले वं सिनं मस्यू जुइमाः, पिने तसकं लडाइँ जुयाच्वन धइगु, गुलि मनूत ला सी नं धुंकल। मां, वइत थुइका बिले, बिन्ति धाये, वइत छ्वये मते, स्वयादिसँ, व हुंकन थ्यंक वने धुंकल। उबलय् वं धाःगु खः, अहो, छं थुइकेगु कुतः या ले क्याथलिन। जि छं मतिइ तःथें उलि तापाक वनेत्यनागु मखु। स्व, जि धायेले वये नि, तर छता खँ न्ह्याबलें लुमंका ति, जि लिहां वयेगु छुं ई लगे जुइ फु, तर छं पियाच्वनेमाः, जि अवश्य लिहां वये। खः, व छंगु प्वंगु सिन्चा समाः यायेत जि अवश्य लिहां वये। मखु, छं थ्व जागिर त्वःतेमाः। मां, मां, छिसं न्वानादिसँ ले वइत। व लडाइँमाय् वनी हं, वइत पना बिले मां। न्ह्याक्व हे धाःसां वइगु बिन्ति मन्यंगुलिं लिपा क्याथलिन श्रीमती डोबर जूवंगु खः। वं उबलय् 25 दँ न्ह्यः मिलिटरी वसः फिनातःम्ह वइत त्वलय् जुयाः स्वयाच्वंगु खः। अनं लिपा थौं वइ ला कन्हय् वइ ला धकाः न्हिल्याः खाखां 7 दँ 7 दँ बित। वइत पियाच्वंगु दक्व सितिं वन, तर व माया मदुम्ह गबलें लिहां मवल। ल्वहं स्वस्वं बित। अझ क्याथलिनं धाल, ख्वख्वं चा फःफुल, वइगु लुमन्ति न्ह्यः मवयाः लासाय् फात फात पुपुं चा वनी। वं धाल, सत्य जिं मखु खँ धयागु मखु, न्हिनय् ला छु खँ, मू पुपुं दक्व चा बित। दनं दतक वइत पियाच्वंच्वं त्वलय् जुयाः यक्व हरा जूगुलिं क्याथलिनयात वइ मामं न्वाःगु खँय् वं गथे मज्यू धकाः धाये फइ। छन्हु न छन्हु ला ब्याहा यानाः मेपिन्थाय् वने हे माः। उकिं क्याथलिनया छुं लगय् मजुयाः वं डोबर भाजु नाप ब्याहा यात। डोबर भाजु नाप ब्याहा याये धुंकाः वइत क्याथलिन धकाः सःतीगु स्वयाः श्रीमती डोबर धकाः सकसिनं म्हसीकल। खः, व हे श्रीमती डोबर आः स्वम्ह मस्तय् मां जुइ धुंकल। श्रीमती डोबर अंगलय् लिक्क च्वंगु कुर्सी लिधनाच्वन। यद्यपि सुसां दं व छेँय् वं पाहां मथूगु सलं खँ ल्हाःगु सः ताल। मिखा तिसिनाः लुमंकेगु कुतः यात, मतिइ हे मलूकथं वःगु व पतिं वइगु मन थातं मच्वन। च्यः उबलय् तक नं अन मवःनि, तर व पौ अन सुनां हल धइगु यक्व न्ह्यसः वइगु मनय् चाचाः हे लाच्वन। झ्वलमिचा कयाः व अनं दन, अले तप्यंक छ्यलिं पिहां वन। उखुन्हु वं झ्याः लुखा तिनाच्वने मफुत। मू लुखा छर्वाः तित। व छेँय् वनेत उखुन्हु सन्ध्याकाःया रेल वइगु आशं पियाच्वन। व रेल स्टेसन तक वनेत ट्याक्सी स्वःजुल। फोन यानाः सःति दन, तर थ्व सुविधा काटय् जुइधुंकल। धाये ला ट्याक्सी ढ्वः मदुगुलिं व हथाय् चाल। अले व हे पौया बारे वइ मनय् खँ चाचाः ह्यूवल। धमाधम सन्ध्याकाःया ई न्ह्यानाच्वन। उकिं फय् नं ख्वाउँसिचं फुलफुल वाना वयाच्वन। छगः निगः बस व ट्रकत खने दुसां ट्याक्सी धाःसा मदु अन। तर गजब, छगः तुइसे च्वंगु ट्याक्सी वइ न्ह्यःने ठ्याक्क दिके हल। व ट्याक्सी हःगुलिं लय् तयाः सामान उकी तयेत्यन। ट्याक्सी च्वने धुंकाः थः वनीगु थाय् धायेत्यंबलय् ड्राइभरं उखेपाखे ट्याक्सी फहिकाः यंकल। श्रीमती डोबर गजब जुल। छुं मधासे मनमनं धाल, ड्राइभर गाःत म्हस्यूपिं खः खनी, तर जिं छुं मधयागु मदुनि, गन वनीगु धकाः वं गथे सिल? वइत सासः ल्हाये थाकु थें जुल। ट्याक्सीया झ्याःया न्हाय्कं चाय्के त्यन, तर तसकं छाःगुलिं वं न्हाय्कं चाय्के मफु। उकिं वं ड्राइभरयात न्हाय्कं चाय्काब्यु धकाः छकःपतिं धयाच्वन। वइगु खँ न्यनेगु ला छु, वपाखे पुलुक छकः तक नं मस्वः, न छसः चुइँके न्ववाः। वं तुयुगु लँ व तुयुगु तपुलि पुयातःगु दु। वं न छुं न्ववाः, न श्रीमती डोबरयात स्वः। बरु एकसुरं ट्याक्सी चले यानाच्वन। बुलुं बुलुं वं ट्याक्सी दिपाके त्यन। वं इनाप याये थें धाल, ड्राइभर, थ्व न्हाय्कं गपाय्सकं छाःगु, चाय्के मफु। अले ट्याक्सी थपाय्सकं छाय् ब्वाकागु? बुलुं यंकूसां ज्यू नि। जि क्वहां वनीगु थाय् थ्यन। थन, थन, थ्व हे स्टेसनय् खः। दिकि ड्राइभर, दिकि ले। श्रीमती डोबरं न्ह्याक्व हे तःसलं धाःसां ड्राइभरं ताःसां मताः छुं यानाः ट्याक्सी ब्वाकाच्वन। व ड्राइभरया दथुइ 6-7 इन्च जक तापाः। वं वइ ख्वःसः हाःसलय् न छुं दयामाया क्यं, न छुं कथंया सहानुभूति। वइ थज्याःगु पः खनेखतं वइत न्हाचः क्वथाय् लुयाःगु पौ लुमंसे वल। वं चाय्कं मचाय्कं ख्वख्वं हाहां ग्वाहालि फ्वफ्वं ट्याक्सीया न्हाय्कनय् बल बलं दाल। न्ह्याक्व हे दाःसां वं ट्याक्सी मदिकू। ट्याक्सी अझ नं न्हाचः स्वयाः नं यक्व ब्वाकल, आकाशय् फय् वः थें। वं ख्वख्वं धाल, ड्राइभर, चान्हय् जुइ धुंकल। छं जितः गन यंके त्यन हो, गन? आखिर जिं छंगु छु स्यंकागु दु? जिगु बिन्ति दु, छं छु धाल व हे बी, गुलि ध्यबा धाल उलि हे बी। तर जितः बर्बाद याये मते, सत्य पाः फय्के, जिं छं छु धाल व हे बी, ट्याक्सी दिकि। जब श्रीमती डोबरं छु धाल व हे बी धकाः पाः फय्कल, ड्राइभरं न्ह्यःने हे स्वयाः धाल, सत्य? गज्याःगु सत्य? अले छु बी छं जितः? ड्राइभरं न्हापांगु खुसिइ खँ ल्हाःगु जूसां श्रीमती डोबरं धयाच्वन, छु धाल व हे बी, धा, छं धा, तर जितः छेँय् छ्व। जि चिचाखागु छेँ दु, जि काय् म्ह्याय्पिं दु, जि श्रीमान दु। वं श्रीमान धाःगु न्यनेखतं ड्राइभरं थःगु छ्यं तिजक ल्यूने श्रीमती डोबरपाखे स्वयाः धाल, श्रीमान? छु, छं श्रीमान दु ला? छं ब्याहा याये धुन ला? छं धोका बिल, धोका, जिगु मतिनाय्, जिगु विश्वास अले मायाय्। निष्ठुरी, लुमंकि, लुमंकि, जि लरेमिलाय् वनेत्यनाबलय् 25 दँ न्ह्यः छं छु धयागु जितः? थथे हे ख्वःगु खः, विलाप याःगु खः, जिगु लप्पा ज्वनाः धाःगु खः छं, दनंदँ पी, दनंदँ धकाः। तर छु थज्याःगु कच्चा माया ला छंगु, अले छंगु बाचा? वं खँ ल्हानाच्वंबलय् श्रीमती डोबरं वइ ख्वाः खन। वइ ख्वाः मनूतय् ख्वाः थें मच्वं, व अजू चायापु। वइ ख्वालय् तुइसे च्वंगु सँ दु, वचिसे च्वंगु मिखा, स्वये ग्यानापुसे च्वं व। वं मदिक्क धयाच्वन, क्याथलिन, छु छं भाःत दु ला? श्रीमती डोबर थः काबुइ मदयाः वइगु ल्हाः तुति व छ्यं ट्याक्सीया न्हाय्कनय् ध्याध्यां हाकाः ग्वाहालि फ्वनाच्वन। उखे व धाःसा वइगु ख्वाः स्वयाः मुसुमुसु न्हिलाच्वन। आकाझाकां ट्याक्सी दिकल। तर मेगु हे संसारय् च्वंगु स्यंगु सडकय्। वं न्हापांगु खुसिइ न्हिलाः धाल, क्याथलिन, जितः म्हमस्यू ला? जि छं प्रेमी। व ख्वयेगु दित, व प्वाः तित्तिं न्हित। बाखं थन हे क्वचाल। न्यंमि पासापिं, बाखं न्यनादीगुलिं छिकपिं सकसित यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। थौंयात थन हे बाय्, लिपा हानं नापलाये।